पूरा पार्टी जाऊँ एटी पॉइंट जाऊला एटी पॉइंट जाऊला धीरे धीरे खाई पूरा पड़ता खाई पार्छ पूरा मुंडटा कुंडे पानी सेटा पूरा मुंडटा ब्रश कर पानी ब्रश भी कली मुँह धोई पानी मुँहटा भी धोई पार्छ टिके खाली जस्ट अब टिके बैंड है इंचे बैंड बेसी तो खाली लगी जस्ट टिके बेसी तो लागियो ना अल्प टिके लागियार अछि गोटे इंच मुंडे लगी फ्रैक्चर होइतिला ना हाँ प्लेट बसची मत भल लगुच धन्यवाद दूसरे मोर एति पर्यंत पूरा करदेले जो पूरा बहुत पेन होता हम फास्ट आगु जाउथले मणिपाल जाऊँ সেটা করুলে মনে কিন্তু ଆଉ ଟିକେ ଅଧିକା ହେଇଥିଲେ ହଁ ସେ କିଛି ମାନେ ଇମ୍ପ୍ରୁଭମେଣ୍ଟ ଟିକେ ଖାଲି ଜଷ୍ଟ ହେଇଗଲା ଏମିତି ଯାଉଥିଲା ଏଠି ଆସି ପୁରା ନିଜେ ସବୁ କରିପାରୁଛି ଯାହା ବି ରୋଷେଇ ଆଉ ଟିକେ ଇଞ୍ଚେ ହେଇଗଲେ ଆଉ ଗୋଟେ 15 ଦିନ କରିଦେଲେ ହେଇଯିବ ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଆଉ 10-15 ଦିନ କରିଦେଲେ ହେଇଯିବ 15 ଦିନ 10 ଦିନ ହଉ ଯେତେ ମୁଁ ତ ଏଇ ପାଖରେ ଅଛି ଯେତେ